नमस्ते। रातीं दे बज्जी गे 9 ते प्रोग्राम खबरें दी खबर तुं'दे सारें आस्तै लेइयै अ'ऊं पवन शर्मा आई गेआ। ते अज्ज मेरे पिच्छे फोटो ऐ राजा मंडलीक हुंदी। एह् बी साढ़े जम्मू कश्मीर, पंजाब, हिमाचल दे बिच लोक देवता दे नांऽ पर, कुल देवता दे नांऽ पर बड़ी श्रद्धा कन्नै इं'दा नांऽ लैता जंदा ऐ। और इं'दे जिन्ने बी देव स्थान न, भाएं नरवाल च न, भाएं अखनूर न, भाएं गरोटा न, जित्थै जित्थै बी ऐ, उत्थै गुग्गेआ नौमी पर भंडारा होंदा। और इ'नेंगी नागें दा देवता बी आखेआ जंदा, नाग देवता दे रूप च बी इ'नेंगी पूजेआ जंदा। इ'यां ते राजा राजस्थान च हे, लेकिन जम्मू कश्मीर च इं'दा इक अहम स्थान। जम्मू कश्मीर च हर डोगरा परिवार राजा मंडलीक होरें गी मनदा। और इं'दे गै वजीर हे बाबा कालीबीर होर, काले घोड़े आह्ला जि'नेंगी आखदे। ओह् बी कुल देवता, लोक देवता ते कलयुग दे सरदार मन्ने गे। ते राजा मंडलीक होर बी धर्म, न्याय, रक्षा उं'दे संरक्षक मन्ने गे। लोक देवता दे रूप च राजस्थान दे बिच इ'नेंगी हिंदू ते मुस्लिम बी मनदे न। गोगा मढ़ी करियै इक जगह ऐ, उत्थै इ'नेंगी बक्खरे बक्खरे रूपें च पूजेआ जंदा ऐ। गोगा जी बी आखदे न, जवाहर पीर बी आखदे न, ते इ'यां इ'नेंगी राजा मंडलीक होर बी आखदे न। बाबा कालीबीर इं'दे वजीर हे ते केई युद्धें च ओह् इं'दे कन्नै लड़े और इं'दा साथ दित्ता और दुश्मनें पर फतेह बी पाई। कश्मीर च बी युद्ध होआ। हून इक प्रसंग एह् बी ऐ कि आखदे न कि बाबा कालीबीर होर कश्मीर च कैद होई गे, जेह्दे बारे च अजें धोड़ी कोई पूरी जानकारी आखेआ ते नेईं मिली सकदी, लेकिन कृष्ण कुमार शर्मा जिंदराही होरें बी एह् अज्ज लिखे दा हा कि इस बारे च बी गल्ल कीती जा कि क्या कुसै गी पता ऐ कि उ'नेंगी कश्मीर च कैद करी लैता गेआ। लेकिन बंगाल दी राजकुमारी सिरगला उन्न अपनी जादूई शक्ति कन्नै राजा मंडलीक होरें गी बंदी बनाई लेआ ते बाबा कालीबीर होर गे उ'नेंगी छड़ाई आंदा। ते जम्मू कश्मीर च अजें बी हर डोगरा परिवार राजा मंडलीक होरें गी अपने कुल देवता दे रूप दे बिच मनदा ऐ और बड़ी श्रद्धा कन्नै इं'दी जित्थै बी देव स्थान हैन, उत्थै भंडारे होंदे न, उत्थै जिन्ने बी कार्यक्रम होंदे न, और लोक जाइयै मत्था टेकदे न, अपनियां सुक्खना पूरियां जेह्ड़ियां होई जंदियां न, ओह् पूरियां चढ़ांदे न और इं'दे कोला सुक्खना मंगदे बी हैन कि जेह्ड़े कम्म रुके दे न, ओह् सारे पूरे होई जान। ते साथियो, एह् अज्ज तुसेंगी में कल जेह्ड़ी में गल्ल कीती ही कि अज्ज इक होर साढ़े जेह्ड़े इत्थूं दे नायक न, उं'दे बारे च गल्ल करचै। ते हून सोमवार इक होर तुसें नायक दे बारे च दसगे, लेकिन अज्ज तुसें इं'दे बारे च असें जानकारी दित्ती। फोटो तुसें पिच्छे दिक्खी लेआ होना उं'दा लग्गे दा। हून चलने आं अग्गें अस अपने जेह्ड़े गीत गजलां प्रोग्राम ऐ साढ़ा। अज्ज इंटरनेशनल टी डे ऐ, चाय दिवस। ते एह्दे पर काका दमालिया ओम प्रकाश शर्मा कठुआ आह्ले, उ'नें मिगी चाह् पलाई दे, एह् इक गीत भेजे दा ऐ और बड़ा मजेदार ऐ, एह् सुनो तुस। घरै दा सारा कम्म करां, जिन्ना मर्जी लेई लै लाह्। घरै दा सारा कम्म करां, जिन्ना मर्जी लेई लै लाह्। बडले 7 तै संञा, बडले 7 तै संञा 5 बजगे पलई दे चाह्। बडले 7 तै संञा 5 बजगे पलई दे चाह्। ओ सजना मिगी पलई दे चाह्, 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 ओ सजना मिगी पलई दे चाह्। नेईं पिया तां सिर पीड़ होंदी, कम्म करने आ पीड़ होंदी, कम्म करने दी शक्ति नेईं रौंह्दी, कम्म करने दी शक्ति नेईं रौंह्दी। प्रेम प्याला बडलै देइयै फही मगरा तूं ना, प्रेम प्याला बडलै देइयै फही मगरा तूं ना। ओ सजना मिगी पलई दे चाह्, ओ सजना मिगी पलई दे चाह्, ओ सजना मिगी पलई दे। निं बनदा। पीए घुट्ट दो प्यार दे, किट्ठे लैने साह्। एह्दे बिना किश शैल निं लगदा, हट्ठे लै जद साह्। हिरखी बोल बी नेईं ओ फबदा, अंग अंग मेरा, अंग अंग मेरा इ'यां टुटदा, लगदी ऐ जिंद फाह्। ओ सज्जना मिगी पलई दे चाह्, ओ सज्जना मिगी पलई दे चाह्। ठंडी होई जा में नेईं पीनी, ओ नेईं करेआं तूं ठंडी मिट्ठी पलई दा। ओ सज्जना मिगी पलई दे चाह्, ओ सज्जना मिगी पलई दे चाह्। ओह्दे बाद च डाक्टर सुषमा रानी होर पैह्ली बारी साढ़े मंच पर इत्थै साढ़े प्रोग्राम दे बिच उ'नें अपनी कविता भेजी दी ऐ। अस मते धन्नवादी आं उं'दे कि साढ़े कन्नै ओह् अपनी लोक जोड़ा दे न। में चाह्न्नां कि होर बी कोई कंटैक्ट्स जिं'दे अग्गें पिच्छें न, ओह् सारे साढ़े कन्नै जुड़न, अपनियां रचनां साढ़े कोल भेजन, ताकि अस अपने प्रोग्राम च उ'नेंगी शामिल करचै। ते इं'दी इक कविता ऐ कांतरां। कांतरां जेह्ड़ियां सूट सींदे न ते ओह्दियां कांतरां होंदियां जेह्ड़ियां, कतरां आखदे न बेसिकली ओह्। एह् सुनो तुस इं'दी कविता, बड़ी अच्छी ऐ। कविता दा शीर्षक ऐ कातरां। बशक्क लीरो लीर होई गेदा ऐ कालजा मेरा, बशक्क लीरो लीर होई गेदा ऐ कालजा मेरा, खिल्लरी गेदियां न ते किश गुआची गेदियां न कातरां बी इसदियां। खिल्लरी गेदियां न ते गुआची गेदियां न किश कातरां बी इसदियां। बनी गेदे न नसूर हून जख्म बी, पर फ्ही बी कदें कुदालें, पर फ्ही बी कदें कदालें किश चुभदा ऐ मेरी रूहा पर सूई दी त्रिक्खी नुक्करै आंगर। खबरै कोई फंडूका तेरे चेतें दा अजें बी करदा ऐ हीला। खबरै कोई फंडूका तेरे चेतें दा अजें बी करदा ऐ हीला। जे कोई कातर जुड़ी जा, कदें कोई कातर जुड़ी गै जा। डाक्टर सुषमा रानी हुंदी कविता ते तुसें सुन लेई, पर कन्नै गै लाइट होई गेई बंद। हून औने पेआ पार्का च। जेह्ड़ा पैह्ले राजा हुंदा फोटो तुसें दिक्खी लेआ, बस इन्ना गै दिक्खना हा अज्ज आह्ले प्रोग्राम च, क्योंकि हून बाह्र बेहियै करा दे आं ते हून अपने तरीके दा होर प्रोग्राम होना। तो अग्गें चलने आं, तुसें इक होर कविता सनाने आं अज्ज। रेखा ठाकुर होर, उं'दी इक कविता ऐ इक ललारी, और ओह् तुसें पता गै कमाल दा लिखदियां न, और उं'दा अच्छा स्टाइल ऐ लिखने दा, और एह् कविता उ'नें भेजी दी ऐ, एह् सुनो तुस, इक ललारी। नमस्कार, पेश ऐ इक कविता ललारी। इक ललारी बसदा अंबर, लक्खां रंग खलारै ओ। इक ललारी बसदा अंबर, लक्खां रंग खलारै ओ। पाई मुहारे बन्न सबन्ने, अंबर शैल संवारै ओ। नीले चिट्टे रंग खलारी, नीले चिट्टे रंग खलारी, गासै खेढां पांदा ऐ। सुरगै उप्पर रोज ध्याड़ै, आखो मेले लांदा ऐ। नीले सागर लेखा दिक्खो, नीले सागर लेखा दिक्खो, अंबर सोह्ना जचदा ऐ। जगमग करदा सूरज बी तां कमलै साहीं लगदा ऐ। कुस फनकारै कीती दस्सो, कुस फनकारै कीती दस्सो, ऐसी रंग रंगाई ऐ। धरती अंबर लीकी लीकी, मैह्मा शैल रचाई ऐ। इस गल्ला गी सोची सोची, इस गल्ला गी सोची सोची, साधु संत बी हारी दे। केह्ड़े माली, केह्ड़े पालक, इस दुनिया गी तारी दे। केह्ड़े माली, केह्ड़े पालक, इस दुनिया गी तारी दे। शुक्रिया। ओह्दे बाद च लेई चलने आं तुसें गी अस नगरोटे। नगरोटे नीरज शर्मा नन्नू, उ'नें बी हून एआई दा स्हारा लेई लेआ। उ'नें इक गीत लिखे दा, दिलै बिच तितलियां, हिरखै दा गीत ऐ, ते उ'नें बी एआई कन्नै जनरेट कीता ऐ। पैह्ला प्रयास ऐ उं'दा एह्कड़ा, इ'यां ते आपूं गै गाइयै भेजदे न, पर अच्छा लग्गेआ। जि'यां काका दमालिया होर, अज्ज उ'नें कमैंट बी कीते दा कि एआई च हून बिच सारे अगर डोगरी दे लेखक आई जान ते पंजाबी भलवानें गी ढाइयै ते माली असें जित्ती लैनी ऐ। और डोगरी दा प्रचार प्रसार जेह्ड़ा खूब होना एआई दी मदद कन्नै। बाकी गल्ल तुं'दी स्हेई ऐ। ते हून सुनो तुस नीरज शर्मा नन्नू नगरोटे आह्ले, उं'दा इक एआई दा क्रिएशन एह्कड़ा गीत दिलै च तितलियां। हो बल्लें बल्लें तुकी बी होई जाना हिरख मेरे जिन्ना। इक बारी मेरे दिल अंदर दिक्ख ते सही, कि'यां तितलियां झूमदियां बागें दे विच फुल्लें गी। उन्ना सोह्ना ना मेरा लग्गना गलांदी दे तेरे बुल्लें गी। बल्लें बल्लें तुकी बी होई जाना हिरख मेरे जिन्ना। इक बारी मेरे दिल अंदर दिक्ख ते सही। उन्नी सोह्नी तुम्मी ऐ जिन्ने अंबरे दे कूड़े तारे ना। देख ते सही खानपुरी दे कैसे तेरे मिलन दे मारे ना। आखिर कदूं होनी प्रीत मेरी तेरी इक मिक जेही। बल्लें बल्लें तुकी बी होई जाना हिरख मेरे जिन्ना। आऊं पढ़ के काले करदा रवां, तूं पढ़ना दिल सिक्ख ते सही। चेता तूं मिगी करा करनी ऐ, लगदा औंदी जदूं ठंडी थार छिक्क जेही। बल्लें बल्लें तुकी बी होई जाना हिरख मेरे जिन्ना। इक बारी मेरे दिल अंदर दिक्ख ते सही। बल्लें बल्लें तुकी बी होई जाना हिरख मेरे जिन्ना। इक बारी मेरे दिल अंदर दिक्ख ते सही। ते साथियो, हून चलने आं अग्गें अपने परिवार कोल, अपने लोकें कन्नै गल्लबात करचै, जेह्ड़े कमेंट्स साढ़े कोल आए दे न, जो उ'नें लिखियै भेजे दा ऐ, ते उं'दी शुरुआत करने आं। अनिल शर्मा, बलदेव राज, अमरीश भाऊ, सुदर्शन कुमार, डाक्टर रामपाल शर्मा, गलक रामकोट आह्ले, बालकृष्ण ते सिंह कमल ते डाक्टर जे वी सिंह होर सब लिखा दे न, "जै डुग्गर, जै डोगरी, जै बाबा कालीवीर दी।" ते प्रोग्राम बड़ा अच्छा लग्गेआ। जिन्नियां बी रचनां तुसें लेदियां, इक कोला इक कमाल दियां न, और मजा आई गेआ प्रोग्राम दिक्खने दा। दर्शन लाल सलोत्रा, ब्यासपुर परलाह आह्ली पूरी साढ़ी टीम, जनक राज गुप्ता, बाबू राम, मिल्खी राम, दारिका सलोत्रा, अशोक सलोत्रा, गिरधारी लाल सलोत्रा, अजय डब, रिंकू डब, मदन डब, दारिका सलोत्रा, आदित्य भगत, दमन भगत, शोका करियाने आह्ला गोला पुजारी, एह् सारे ब्यासपुर परलाह दी टीम, ओह् लिखा दे न, "जै डुग्गर, जै डोगरी।" ओह्दे बाद कृष्ण कुमार शर्मा होर लिखा दे न, जेह्ड़ा में तुसें पैह्लें दस्सेआ कि बाबा कालीवीर राजा मंडलीक हुंदे वजीर हे, और इक प्रसंग ऐ कि ओह् शायद अजें बी कश्मीर च कैद न। एह्दे बारे च पड़ताल होनी चाहिदी, एह्दी जांच अगर कुसै विद्वानें कन्नै गल्ल कीती जा, बिल्कुल अस बी कोशिश करगे ते तुस बी करेओ। ओह्दे बाद च सविता ज्वेलर्स जेह्ड़े कठुए आह्ले, ओह् लिखा दे, "एआई दा वरदान ऐ, जेह्ड़ी डोगरी कवि जेह्ड़े न, अपनियां गीत जेह्ड़े करा दे न, ओह् अच्छा लग्गना डोगरी दे प्रचार प्रसार आस्तै।" देसराज सलगोत्रा होर न, एह् बनोटा ग्रां पेआ नमें शैह्रा कोल, उत्थूं दा पूरे परिवार समेत ने मैसेज भेजा दे कि साढ़ा पूरा परिवार जेह्ड़ा ऐ, एह् थुआढ़ा प्रोग्राम दिखदा। देसराज होर न, ओह्दे बाद च देवराज, मंगलदास, दीपक, कमला देवी, आशा देवी, अमनदीप, हर्षदीप, युक्ति सलगोत्रा, ते एह् लिखा दे न कि बाबा कालीवीर दी कारक सनाओ ते बुआ कौड़ी दी बी कुतै कारक जरूर सनाएओ। बिल्कुल, अस एह् बी तुसेंगी जरूर सनागे। रामपाल डोगरा होर ने जेह्ड़े गीत भेजे दा, ओह् लिखा दे, धन्नवाद। चतरू राम होर ने, अर्जुन राजपूत होर ने, सुरेंद्र शर्मा न। सुरेंद्र शर्मा होर इक नमां कम्म पाई ओड़ेआ, आखा, "जागत मेरा जियोलॉजिस्ट लग्गे दा, जागता दी कड़माई करानी ऐ, कुतै रिश्ता दस्सेओ।" एह् आपसी प्यार ऐ साढ़ा। ओह्दे बाद च पवन कश्यप होर ने, ओह् आखा दे, मिड डे मील दे बारे च बी कुतै गल्ल करेओ। रोशन लाल होर ने, प्रीतम लाल होर ने, सुभाष चंद्र देईपुर अखनूर आह्ले न, ठाकुर राधे मन्हास होर, राखी मन्हास होर ने, तीरथ राम शर्मा होर ने, ओह्दे बाद च दर्शन लाल मन्हास होर ने, दलवीर सिंह होर ने, सुभाष गुप्ता ने, जै सिंह ने, रूप सिंह, अशोक कुमार, बलवीर सिंह, करण शर्मा, कुलदीप शर्मा ते कृपाल सिंह, संजय मल्होत्रा, श्याम शर्मा, पवन शर्मा, सतवीर सिंह मन्हास पलौड़े आह्ले ते ऋषि दुबे ते ओह्दे बाद च बरिंदर शर्मा बैद होर न। ते मते सारे होर जेह्ड़े कमेंट्स न, सब इ'यै न कि जै डुग्गर, जै डोगरी, प्रोग्राम कल दा बड़ा अच्छा लग्गेआ। अस सारें दे कमेंट्स तां पढ़ने होन्ने आं कि दूई बारी एह् होर बी करन, अपने साथियें गी बी आखन कि कमेंट्स करा करो, क्योंकि इक दूए कन्नै रिश्ता गै इत्थूं बनना। जि'यां सुरिंदर शर्मा होरें अज्ज मंग पाई ओड़ी जागतै दी कड़माई आस्तै रिश्ता, दस्सो, इ'यै आपूं बिच्चें प्यार, होर केह् ऐ। सारे अस इकजुट होइयै अगर चलचै, इक दूए दी मदद करी सकने आं। मते सारे सानूं फौजियें दे बी मैसेज आंदे न कि अस घरा कोला बाह्र रौह्ने आं, घर कोई दिक्कत होए, में आखेआ जिसलै मर्जी फोन करो, रातीं 1 बजे, 2 बजे मेरा फोन आन होंदा। कुसै बी परिवार दे जुड़े दे बंदे गी अगर कोई दिक्कत होए, सानूं फोन करी सकदा। अस जिन्ना अपने कोला होई सकचै, अस मदद करी सकने आं। इ'यै इक रिश्ता तुं'दे कन्नै। ओह्दे बाद च पवन शर्मा, फिर ओह्दे बाद प्रीतम शर्मा होर न, हरजीत बिंदु होर न, रूपलाल नंदन होर न, मुखो माहिल होर न, राधे होर न, विपिन गुप्ता, महफूज परवीन होर न, इम्तियाज खान न, राकेश शर्मा, हंसराज अत्री, सतपाल शर्मा, रणबीर चिब ते लवेश राजपूत न, जेपी बाली होर न, शशिकांत रैना होर न, सुरेंद्र सिंह होर न, मोनिका शर्मा न, रविंदर सिंह, गगनदीप जसरोटिया, रिंकू शर्मा ते नगर चंगोत्रा होर न। एह् सब लिखा दे न, जै डुग्गर, जै डोगरी, जै बाबा कालीबीर दी। प्रोग्राम तुं'दा बड़ा अच्छा लग्गेआ, ज्ञानवर्धक प्रोग्राम ऐ और गीत रचना जेह्ड़ियां तुस बिच शामिल कीतियां, बड़ियां अच्छियां न। डोगरी गीत बी बिच बिच आखा दे सानूं, फोक कदें कदें सनाई ओड़ा करो। बिल्कुल कोशिश करगे जी। कुलभूषण भलवाल होर न, सोहन सिंह राजपूत होर न, प्रिंस नंदलाल न, कुलभूषण शर्मा न, जोगिंदर सिंह होर न, रमन राजपूत न, विजय शर्मा जयपाल न, ओह्दे बाद च शिव कुमार न, तरसेम जंगराल न, अनिल आरती शर्मा न, विवेक शर्मा न, विक्रम सैनी होर न, रघुवीर सिंह होर न, अजय कश्यप होर न, थोड़ू राम होर न, राकेश कुमार होर न, निक्का जैलदार न, श्याम लाल शर्मा, ओह्दे बाद सक्षम पंजोर होर न, पीहू बाली होर, हंसराज, अजय दत्ता, अनिल कुमार। ओह्दे बाद च साढ़े कोल इक नरवाल दी टीम ऐ पूरी। एह् मामू नरवाल आह्ले न, विजय नरवाल, राकेश, घनश्याम, देसराज, मोहम्मद हनीफ, संत राम फिट्टर, संजू देवी, राजकुमार, राजेंद्र नरवाल, नीलम सिंह ते कुमार प्रथम होर। एह् सब लिखा दे न, जै डुग्गर, जै डोगरी। तुं'दा प्रोग्राम अस पूरी टीम दिक्खने आं, बड़ा अच्छा लगदा ऐ। और डोगरी गीत, फोक गीतें बी थोह्ड़ा ध्यान देओ, ओह् कोई सिंगरें कोला मंगाओ, तुस सनाओ। अवतार कृष्ण होर न, ओह्दे बाद गुरदास राधे होर न, मंजू गुप्ता होर न, इंद्रजीत जम्वाल होर न, तरसेम गुप्ता न, विक्की सूदन होर न, अभिमन्यु भारद्वाज होर न, अंकित सचदेवा होर न, ज्ञान कोतवाल न, जरनैल ठाकुर होर न, अनुराग मेहरा न, संजय कुमार न, आशीष कुमार, श्याम लाल, सूरज शर्मा, विजय बराल, पवन चौधरी, हरदेव सिंह, लवलीन कौर, सुशील सिंह, सुभाष चंद्र वर्मा, कृष्ण लाल, फौजी पंजाब रेजिमेंट, सही कैंप नमां शैह्र आह्ले। ते साथियो, एह् साढ़े कोल अज्ज दे जेह्ड़े कमेंट्स हे कि सब लिखा दे न, जै डुग्गर, जै डोगरी, जै बाबा कालीबीर दी। साथियो, साढ़ा एह् प्रोग्राम ऐ जेह्ड़ा, एह् अस इस उम्मीद च करने आं कि साढ़े कन्नै जिन्ने बी साढ़े भ्राऽ, साढ़ा परिवार, जेह्ड़े लोक साढ़े कन्नै जुड़े दे न, एह् इसी ज़्यादा कोला ज़्यादा शेयर करन, कमेंट्स करन। में एह् चाह्न्नां कि जिन्ने बी साढ़े कन्नै लोक जुड़दे न, जेह्ड़े कमेंट्स करदे न, ओह् अपने व्हाट्सएप ग्रुपें च, फेसबुकें पर शेयर करन, अपने जिन्ने बी कॉन्टैक्ट्स न उ'नें च भेजन। खास करियै डोगरी बोलनी ते डोगरी सिक्खनी बड़ा जरूरी ऐ ते भाशा दा प्रचार प्रसार उसलै गै स्हेई तरीके कन्नै होना जिसलै तुस सारे लोक रलियै मेरे कन्नै चलगे ओ और जम्मू कोला बाह्र बी जेह्ड़े डोगरे न उं'दे तक्कर पजाना ते जेह्ड़े इस मुल्का कोला बाह्र डोगरे न उं'दे तोड़ी बी इस प्रोग्राम गी पजाना। ते साथियो, कल छुट्टी ऐ, फिर मिलगे शनिवार। ते प्रोग्राम गी तुसें पूरा दिक्खी लेआ, हून लाइक, शेयर, कमेंट जरूर करेओ। जै डुग्गर, जै डोगरी, जै राजा मंडलीक दी, जै बाबा कालीवीर दी, जै माता दी।